अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखो दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। विधानसभा के मानसून सत्र बर तारीख करे गइस तय। अगस्त के अंतिम सप्ताह म 25 ले 28 अगस्त तक करे जाही सत्र के आयोजन। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के निवास म फूटिस कोरोना बम। निवास म कार्यरत 10 लोगन निकलिस कोरोना पॉजिटिव। रायपुर पहुंचे केंद्रीय कोयला मंत्री प्रहलाद जोशी सीएम ले करिस चर्चा। कोल कमर्शियल कोल ब्लॉक आवंटन के फैसला के बाद पहली बार हो हे छत्तीसगढ़ आगमन। कोयला के कमर्शियल माइनिंग के विरोध करत हुए सीटू अउ मापका करिन विरोध प्रदर्शन। केंद्रीय कोयला मंत्री ल जताइन सांकेतिक विरोध। प्रदेश के विश्वविद्यालय के अंतिम वर्ष के परीक्षा बर शासन द्वारा जारी करे गइस निर्देश। यूजीसी द्वारा तय नियम के पालन करत हुए कराए जाना हे परीक्षा के आयोजन। प्रदेश म अभी जारी रही महतारी एक्सप्रेस के सेवा। संचालक जीवीके कंपनी द्वारा सेवा जारी रखे बर दिहिस अपन सहमति। सुकमा के क्वारंटाइन सेंटर म एक सुरक्षा जवान ऊपर आदिवासी महिला ले दुष्कर्म करे के लगिस आरोप। महिला के शिकायत के बाद आरोपी होइस गिरफ्तार। प्रदेश के शिक्षा विभाग म होइस तबादला, तीन डीओ समेत पांच बड़का अफसर मन के करे गए स्थानांतरण। नक्सली मन के शहीदी सप्ताह के बीच दंतेवाड़ा पुलिस ल मिलिस बड़का सफलता, 1 लाख के इनामी महिला नक्सली ल पुलिस करिस गिरफ्तार। कबीरधाम के रेंगाखार वन परिक्षेत्र म मिलिस भालू अउ बायसन के कुछ दिन पुराना लाश। वन विभाग के अनुसार भालू के होए प्राकृतिक मौत म त बायसन ल करंट लगा के करे गए शिकार। खोजी कुत्ता के मदद ले कोमान गांव तक पहुंच के पांच लोगन ले पूछताछ हे जारी। बलौदाबाजार जिला के पलारी के रोहांसी जंगल म एक नाबालिग लइका के हत्याकांड के होइस खुलासा, जेमा दू नाबालिग संगवारी ह मिलके अपने ही संगवारी के कर दिहिस हत्या। 900 रुपया के लेन देन के विवाद म दू नाबालिग ह अपने ही नाबालिग संगवारी के गला दबा के करिस हत्या। रोहांसी के जंगल म मिले रिहिस नाबालिग के लाश। हत्या के दू नाबालिग आरोपी मन ल पलारी पुलिस ह करिस गिरफ्तार। पलारी थाना के तीर रोहांसी गांव के हे मामला। सांसद ज्योत्सना महंत ह करिस केंद्रीय मंत्री ले मुलाकात। कोरिया म मेडिकल कॉलेज अउ एसईसीएल के अस्पताल ल अपग्रेड करे बर रखिस मांग। कोरिया जिला के डोमन हिल म कुछ दिन पहिली तीन दुकान ल अतिक्रमण कहिके एसईसीएल के अधिकारी मन तोड़ के गिरा दे रहिन, जेकर विरोध म भाजपा कार्यकर्ता अउ भाजपा के पूर्व विधायक मन के द्वारा एसईसीएल प्रबंधन के कार्यालय के घेराव करे गइस, जिहां मौका म पुलिस बल पूर्ण रूप ले तैनात रहिस हे। चिरमिरी पहिली ले कंटेनमेंट जोन घोषित हे अउ इहां ये प्रकार के विरोध म सैकड़ों कार्यकर्ता मन शामिल होवत हे। कलेक्टर यशवंत कुमार ह अकलतरा तहसील के ग्राम पंचायत पड़रिया दलहा के श्री सिद्ध मुनि आश्रम रद्दा म स्वर्गीय राजेंद्र कुमार सिंह के स्मृति कार्यक्रम म शामिल होइस। मौलश्री के पौधा लगा के कार्यक्रम के शुरुआत करिस। इहां जंगल के सुरक्षा म नियुक्त स्व सहायता समूह के कार्य ल देख के प्रशंसा करिस। संग म ओमन के रोजी ल बढ़ाए के संबंध म समूह के पदाधिकारी मन करा गोठ बात करिस। कलेक्टर ह एसडीएम मेनका प्रधान ल जंगल भुइयां अउ शासकीय भुइयां म बेजा कब्जा ले मुक्त करे बर निर्देश दिहिस। सिमगा म 29 जुलाई ले नवा नियम के अनुसार बिहनिया 6 बजे ले दोपहर 1 बजे तक खुलत हे पेट्रोल पंप। भारतीय मजदूर संघ के तत्वाधान म एनटीपीसी सीपत म सरकार जगाओ सप्ताह के अंतर्गत निजीकरण नीति के विरोध म शासन के नियम, सामाजिक दूरी के पालन करत हुए धरना प्रदर्शन के आयोजन करे गइस, जेमा बीएमएस के सदस्य मन देश के पूरा सार्वजनिक प्रतिष्ठान मन म होवत एक संग निजीकरण के विरोध म धरना प्रदर्शन करिन। संघ के सदस्य मन अपन मांग ल लेके कहिस के श्रमिक विरोधी श्रम कानून वापिस लाए जाए, नवा पेंशन स्कीम ल समाप्त करके पुराना पेंशन योजना लागू करे जाए अउ प्रवासी असंगठित क्षेत्र के श्रमिक मन के समस्या के निराकरण के मांग, कोरोना के कारण बेरोजगार हुए श्रमिक मन ल बेरोजगारी भत्ता देहे जाए के मांग करिस। एकर अलावा यदि सरकार ह नीति म बदलाव नइ करही, त अवइया समय म बीएमएस द्वारा तीव्र विरोध करे जाए के बात कहिस। विरोध प्रदर्शन म संघ के महामंत्री राम खिलावन साहू, अध्यक्ष एस के कश्यप, सचिव पंकज गुप्ता सहित बीएमएस संघ के सब्बो कर्मचारी अउ ठेका श्रमिक मन रहिस शामिल। मंत्रालय भवन म फूटिस कोरोना संक्रमण के बम, पांच कर्मचारी मन होइन कोरोना संक्रमित। पूरा मंत्रालय अउ इंद्रावती भवन 3 दिन बर करे गइस पूरा तरह ले बंद। मौका आगे हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला पहेली म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। अभी लेवत हन एक ठन छोटकन ब्रेक, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।